कहे के बा कि नैन छुरी से कटारी हो गई, नैन छुरी से कटारी हो गई, कि नैन छुरी से कटारी हो गई। कि प्रेम की बीमारी हो गई। कहत रे एगो भौजाई अपना लहुरा देवर से कहत रे, कैसे कहत रे तोरे कैसे कहत रे कौना भाव कहत रे कि ए देवर जी अब हम घर में अकेले ही बानी, एगो रौरे बानी, त काहे ना हमार बात के रौरा तनी सुन ली। आ कहत रे कैसे कैसे कहत रे हो कौना भाव में कहत रे चटनी बना के खा लिया। कहे के कैसे